जाड़ा जाड़ा पड़ता परदेसी बलमुआ बाड़े अब मेहरारू घरे बिया जाड़ा पड़ी पड़ता कौना सुहागिन के साध ना हो कि होली में दिवाली में छठ में हमारा बलमुआ हमारा आँखी के सोझा रहो जीवतिया में बाकी पापी पेट ऐसा बा कि आदमी के नचावत रहता कोई साल बीत गइल बा वह मेहरारू अपना मर्द के लगे कहती है कि आज ऐसा फोन करे आज ऐसा बात कहे कि तो आइए जाई है अना तो नहीं उधी आइए जाई वह फोन निकालती है अपना मर्द के लगे फोन करे खातिर फिर साउंड कम कर दो भैया हेलो ठीक है छोड़ लो दाढ़ी ना गाओ बंद कर दो जरा दिमाग हेलो हेलो दूसरे चैनल पे देखी हेलो ऐसा कर लला ओए ना देखला माइक भाई ओए में इको बनाओ भाई मैं इको बोल ले दा बाबू दा तो करते यार हो जा पहले देखो माइक तो हाथ में हेलो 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 मेन माइक ओने साफ खा गल हमरा के बढ़िया हां हां अने साउंडवा पैसा पर बानू हां इहो में तनी शौक बुझाता हेलो हेलो फोन लगावती है मेहरारू मर्द के लगे 80 025 99 380 उठाइए ना उठाइए ना बेंजू वाला में सटाइए ना मार बढ़नी नखन उठाओ चार्ज में लगौले बड़े कारे हेलो रुका दूसरा नंबर लगाओ तनी 62 033 83 592 मारे दोनों सिम में एक में हुर दले बड़े कारे हुर के सूद गल बड़े हेलो हेलो नखन उठाओ होई जाई 99 344 74 769 ई क्यों चल जाए हेलो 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 के बोलता तार भतार फोटो खींचाएगा फोटो खींच लिए गो मौगी कलश की मार बढ़नी हमार भतार तो इतना उरेब ना बोले ना ई जरूर कोनो पीला खैला में बोलता पीला खइले बा पीला खैला में फिर लगावती है हेलो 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 के बोलता बुझ जा तने भुला गइलू हमरा वेंटिलेटर के पापा हां हां रौरे होइन एकदम की झूठ नहीं क्यों बोल तनिको ना ए का भाई हो रे काहे के बाहर गई नहीं अब बाहर ना जदी है ननका का पैंट कहां से आई बताई दीपावली में कितना रुपया का जोहनी हां घरे रहती तो हम अंगना में दियरी बरती रुआ छत पर मोमबत्ती पिघलाई थी ओहो एगो बार के झाड़ा के मुड़िया पे कान धो देलू ओए टोपी तो ना होइनी हां छठ के दिन के बनावल ठेकुआ हां जो हते सब ठेकुआ रुआ गए हां सब ठेकुआ लेके चितकबरी बकरिया के खिया दहनी चितकबरी बकरिया भी रखला ही बाड़ू मार बढ़नी माई के दिए कहां बेला दी रहो देखी मरद 1 लाख के सिकड़ी किन दिन हां तक सिकड़ी घाटे में नहीं पहन जाला गुड़ नहीं पहन जाला मरद 1 लाख के सिकड़ी किन दी हां त मेहरारू केहू से ना देखाई ना ले के पेटी में जतन कर दी हां आ माई एगो बकरी दे देओ त लिया के दुआरी पर बांध दी
हाँ आ ओई जा पीढ़ई लेके बैठ जाई हाँ आ जे ही आई सके से काकी काकी आई बैठी बैठी हई बकरिया हई बकरिया हाँ होने हई। के कहता हमर माई दले बिया हाँ बड़ी जतिगर हिया हाँ 6 महीना में 9 गो बच्चा देले जननी हाँ अब मरल सिकड़ी किन तो केहू से ना देखाई ना ले जाके जतन कर दियो ओकरा हाँ कहते कि हेलो बोला बोला कितना कठोर बानी रहुरा खिचड़ी के दिन के धोधा कितना शौक से बनले रहने हाँ चाउर के चिउरा के बजड़ा के बल्टा मुन के मकई के धोधा मकई के होला हाँ इनकर लाला खा ले हमर राजा के एको काट काट के खा ले तो बनावल सोद जाई ओहो अरे ना होइनी हाँ सब धोधा ले जाकर लंगड़ा पड़वा के नादा में डाल दहनी लगना पड़वा खादुर तो हैलो खैले के मारे गोल खत्म हो गए आयब कि ना आयब तौन कहीं ए आवते बानी गाड़ी कटा ले टिकट पर चढ़ जाएगा बा टिकट पर गाड़ी कटा के टिकट पर चढ़ जाइबो तू टिकट पर मत चढ़ियो तू माल ट्रेन के बोमा पर चढ़ के आओ दुआ फेंकत रहे वह मेहरारू कहतिया कम भइल बा हो भैया कहते के बोलमुआ अरे जाला के रतिया नया बताऊं भाई राजा जी जाला के रतिया नया बताऊं भाई जाला के रतिया नया बताऊं भाई घरे राजा पर ना जाई घरे राजा राजा पर ना जाई हर जाला के रतिया नया बताऊं भाई हर जाला के रतिया नया बताऊं भाई घरे राजा पर ना जाई कृपा शंकर सहनी जी स्वर्गीय दीनानाथ सहनी जी के सुपुत्र बानी हमरा के हजारों हजार रुपया दिले बने हार्दिक अभिनंदन बा कृपा शंकर सहनी जी भैया पुरस्कार दिले बने बबुआ पुरस्कार दिले बाकी कृपा शंकर भैया एही में राहुल बाबूजी रहनी हो तो मलकाइनो के बाबूजी रहनी है सही बात है तो वो के हाथ से आज के रात दान पुण्य जरूरी है कत के बोलमु ए बोला रोज रोज रतिया के कुह के लछाती सोना जस जवान के मिलावट माटी राजा जी रोज रोज रतिया कुह के लछाती सोना जस जवान के मिलावट माटी तोहरा बिना दहिया के पैसे घर माई तोहरा बिना
और कहला बिना कहिया पैसा कार पाई घरे राजा पर ना अच्छा अशोक भैया के घर जैसे कितना दूर बा? 5 कदम। खाली बम्बई में क्रिकेट होते रहे अशोक भैया, हाँ तो बम्बई सचिन के घर हो। हाँ सचिन ले जाके फील्ड में अपना मेहरारू के बैठल लेके देखो आज हम छक्का चौका केंगा मारते हैं। हाँ तो रौरा जवार में प्रोग्राम होता, भाभी आइल बड़ी कि ना? आई नहीं होके 10 किलोमीटर बा, तब लिया ठीक रहे, ठंडी के दिन बा, कहीं कोई जगह ठंडा लग जाए तो फिर वजन हो जाए। कैसे संहारी हर चढ़ली जवानी भोर जब पहलो तो होनी पानी बाबू सनी कुमार जी पुरस्कार दिले और कृपा शंकर भैया के धर्म पत्नी जी मिठाई खाती हमरा के मिठाई खाए खातिर रुपया दिले बनी। हार्दिक अभिनंदन, दुआरा के भाग आंगना का सुहाग चमकत रहो। रमेश चौधरी जी ठेकेदार साहब 51 रुपये दिले बनी, लेकिन देखे के बाद ठेकेदारी कोनो छोट ना, सब पद कोनो छोट पद ना हो, तो जैसन पद होखे वैसन का रुपया भी रहे के और हो। अब प्रधानमंत्री आवास आ 2 बोरा कोटा का चावल दे के चल जा, तो उनका वही ले ना वही ले। तो ठेकेदार साहब रउरा आइल बनी, भले रउआ बुलाएम तो हमरा के वो बड़ा कम देब, बाकी ये बड़ा ठेकेदार साहब आइल बनी तो देखे के बाद रुपया ठेकेदार खनी होखे और ठेकेदारी खूब चले। कैसे संहारी अपन हर चढ़ली जवानी होल जब पहलो तो होनी अरे बाबा महेंद्र के समझाई बाबा महेंद्र तनी बन समझाई घरे काम पर ना लगाई बोलिए आनंद कंद भगवान की जय। चाय पिया देवे के हुई हमनी के, अब फिर बड़का भैया से सेवा ले भाई माइक